अञा त सिज थो बरे, अञा त रात आ परे। अञा त सिज थो बरे, अञा त रात आ परे। का पहरे पट जो पड़ो, खणी का कच्छ ते घड़ो। हलिया पानी घाट ते, पगर पुड़ा पिया वाट ते। उनी खां अग जो रात थे, अवां सां का न बात थे। उन्ही खां थोरड़ो अगे ही जुल्फ कुछ संवार जो, उन्हनि खे न विसार जो। वफ़ा जी तलब तात में ऐं कारी कोझी रात में। सजन किना सिकन पया ऐं दर्द में लुछन पया, उन्हनि ते थोरो सोचजो, पोइ ख्वाब बल के पोखजो। अञा बि सांझ सांझ में के लुढ़क हारजन पया। अञा बि सांझ सांझ में के लुढ़क हारजन पया। अञा बि पंहिंजो पाण सां के कोल पारजन पया। ही दिल जी दिल लगी मिठी, अखियुनि जो आब थी घुरे। अखियुनि जी आरसी चरी, अञा बि ख्वाब थी घुरे। ही शेर आहे दर्द जो, अखियुनि खे को चवे अची। ही ख्वाब ख्वाब हिन रुगो न साबिया मिली चङी, न साबिया खिली चङी। अञा बि दर्द दिल अंदर नकोरो निज थो बरे। अञा त सिज थो बरे, अञा त सिज थो बरे।